ये सखी, ससुराल से आ गेलू का हो? अरे हाँ हो सखी, आ गई। कह कुल ससुरा के हाल चाल, सास ससुर देवर देवरानी और जेठानी और जेठ के का हाल चाल बा, और अपना सैया जी के हाल चाल कह। अरे का कही ये सखी, अरे ससुराल तो हमारे इतना स्वर्ग जैसन मिलल बटे कि ओकर तारीफ जतने करी उतने कम बा। कैसे हो तनी सुनाओ ना। हाँ तला सुना।